का बताओं मैं आदमी ला। ए काम बुता म जाए नहीं, पता नहीं कहाँ कहाँ ले पैसा पाथे, दिन रात पी के आ जाथे। काम बुता ल जावे नहीं, दिमाग ह खराब हो जाथे, फुल पी पी के आ जाही, दुनिया भर के गेतेर कुतेर ला करत रही। हमर देवर ह नहीं होतिस त हम तो रहतेन नहीं, कमा खा के आ जावे नहीं काम में, पैसा कहाँ ले पाथे दादा, मैं दिन रात यही सोचथंव। हमर देवर ह तो दिन रात कमा के लाथे, ओखरे से अभी घर ह चलत हवय। अभी होय त पूरा घर ह चलत हवय, नहीं रहितिस, नहीं लातिस त का करतेन? तो सोच म डूब गे हवं। का बताओं ए इंसान ला, पता नहीं सुबह ले उठ के फेर कहाँ गे, फेर पी पा के आही। का बताओं मैं इंसान ला, नहीं समझा सकंव दादा। दिन रात अउ घर में एक झन जवान बहिनी हे, तेनो ल नहीं देखत हवय। दिन रात देवर बस के पूरा ऊपर ह काम धाम ह पूरा सौंपा गे हवय। अभी फिर गे हे सो उठ के, फेर पी के आही ओहा, जानत हंव मैं हा। आन दे ना, बतात हंव ओला, काम धाम म जावय नहीं ना, अच्छा से दहा बोला, आन दे बतात हंव। चल यार, दू ठन पउवा त हो गे हे, साले डौकी देखे मत, ओकर मारे दिमाग खराब हो जाथे। अब दू ठन के तो व्यवस्था हो ही गे हे, अउ साथ में कुछ स्नैक्स ले लेथों, का ई सुक्खा नमक ला थोड़े चाटहूं। चल तो जान दे दुकान में, कहीं मांग लेथों। ए बहिनी, 5 रुपए वाले ये चिप्स दे दो तो। लिख लेबे आय, मोर नाम से लिख लेबे। हाँ, चल रे दादा, मस्त व्यवस्था पानी होई गे हे, अउ कहीं चीज तो नहीं खंगिस होही? सब चीज हवे, कोई कर कोंटा कांटी में जाके जमाहूं, फिर घर जाहूं। आज के खर्चा पानी तो निकल ही गे। ये साले डौकी के नाम में बड़ा परेशानी हो गे हे। रोज पीथस, रोज पीथस, हैं? एको दिन आन नहीं जात हे, आन नहीं जात हे। ओकर मारे बेचैन हो गे हंव साले ला। चल, कोई कर बैठ के जाके पी लेथों। चल यार, इही कर एकांत में बैठ के बढ़िया मार लेथों। कहाँ गिलास उलास देखना यार। थोड़ा खारा खान दे देथों यार। एक साले डौकी देखत नहीं हे ना। ए साले एक ठन हे ते कहाँ धर के लेगहूं यार। इहिच कर यहुल बनाओ ना साले ला। मजा नहीं आत हे। ए थोड़ा अउ चघ जाही ना, दूसरा पउवा हे, तब साले हे कोई बाते अलग रहिथे। हाँ। अब साले एला पियत हंव, एला पी ले। आज साले डौकी कुछ बोलिस, एक शब्द बोल के देखे, ओकर धनिया नहीं बो दूं नहीं, ते मोरो नाम ढोल ढोल नहीं। ते बोल रे साले आज। ते बोल दे आज, कुछ बोल ना बे साले, तो ये साले धनिया बिगाड़ दूंगा। चल घर डहन चलना चाहिए। साले मोर से पंगा लेथे, साले दू कौड़ी के डौकी, साले। ए साले भूकंप उपंप आ गे का रे? धरती डोलथे त मैं डोलथों, समझ नहीं आते। कोई पंगा लेथे, कोन पंगा लेथे रे गांव में रे? साले एक एक के धनिया बो दूं रे, हैं? आ जाओ बेटा, जेकर में दम हे ना, आ जाओ, समझ गेस? ए, हैं? ढोल ढोल। हाँ, क्या है? सुन ना बे, साले मोरे घर के सामने में तो है, तो एकदम चिल्लात हस पी के बे। तेरा बाप का गली क्या है? मेरा बाप का गली नहीं, मोर घर के सामने में तो चिल्लात हस। चिल्ला रहे, गली में चिल्ला रहे हैं। सुन ना बेटा। हम अपने बाप का कमाई सुन ना बेटा, वो पारा म पुलिस आए, दू झन अंदर करे अभी। हाँ? दू झन ला इसने पियक्कड़ उठा के बिच्चे लेगे, डग्गा आए रहिसे। अभी लेगे? हाँ, अब मैं तुम्हें काम बताना। ते निकल। हाँ, हाँ। पुलिस आए किथे रे? हम कहीं नहीं करे, हम कुछ नहीं जाना। हम राम राम नहीं जाना, हम पारा बस्ती में का होत हे। साले पी के घर डहन जात रहा, पुलिस आत के देस, एक नंबर जोर से लगत रहिस, वो सटक गे रे। चल घरे तहन सही। रे डौकी, बे गेट खोल रे, गेट ला खोल बे। साले गेट ला लगा दिए। अरे सुनाई नहीं देत का रे, दू कौड़ी के डौकी, गेट ला खोल बोलत हों ते। तैं मर जाते, तोर आँखी फूट गे का? दिखत नहीं हे, गेट ह खुले हे। I am sorry. चिल्ला I am sorry. चिल्ला के रोए रे। फेर पी के आ गे? कभी कभी पीता हूँ मैं। एक तो आधा उमर के डौका पाए हवं मैं, मोर फूटी किस्मत हे जो भगवान तोर से मिला दिस, हमर घर वाला शादी करवा दिस तोर। दौना में 10 झन डौका हे, बना ले, मोला कोई आपत्ति नहीं हे। बे, मुंह ढंग से बात कर, साला एक हाथ दे दूं तो दिमाग। तैं तमीज से नहीं बता तो, पी खा के एक तो आगे काम धाम में जाना नहीं है। एक तो देवर ह पूरा हर घर के काम ला करथे, बतात हवं। अच्छा, रिक्स ले रही तू? रिक्स ले रही है तू। रिक्स ले तू, मेरे से पंगा मत ले, मेरे लिए जल्दी खाना निकाल रे। खाना निकाल बे। पी के आबे त मैं तोर बर खाना निकालंव, हाँ? नहीं पीऊँ बे। दरवाजा इतना बड़े खुले तो इतना बड़े दरवाजा नहीं दिखा, दरवाजा खोल, दरवाजा खोल, काम धाम ला तो करना नहीं करत हवं ते, दरवाजा खोल, दरवाजा, काम ला छोड़ के आए हवं। थोड़ा सपोर्ट चाहिए, सहारा चाहिए आज। भग दे ना, ते पिए हस। आज भर पीऊँ, नहीं पीता बे, आज भर पीऊँ, समझ ना रे पागल। बाप रे, का बताएं, डौका ल, एक तो आधा उमर के डौका ल पा गे हवं, त मोर दिमाग ह खराब हो गे हवय। अबे खर्चा पानी चल रहा है, नहीं चल रहा है? का खर्चा पानी चलत हे? घर के रे। देख, ते कमाए जात हस, जो ला ला के देत हस, धरात हस मोला कौड़ी कौड़ी। अरे, भगवान ऊपर वाला दे रहे हैं ना डौकी, तू चिल्लाते काहे रे? त भगवान ऊपर वाले जा खाना मांग ना, मोर ना काबर पूछत हस, खाना बने धन नहीं करके? इतनी बात ला छोड़ बे। बहुत जानोगे, मोर से पंगा लेथा साले। बने सही। दिमाग खराब हो जाथे, भाग रंग ले। साले मेरे को मार दिया रे, मोला मार देस रे, तोर ऐसे, ऐसे, साले, साले, साले मुड़ी फूट गया साले रे। साले, माँ कसम, कतना पी डारे, अपने आप ला काबर मारत हस? साले, आओ साले, पंगा लेथस साले। पंगा लेथस तोरी ऐसे तैसे, अरे, साले मोरे। अरे डौका ह ना, कहाँ मोर फूटी किस्मत हे जो देखा नंग शादी कर दे, का बता, मोला 1% तोर नंग नहीं। बाप रे। अरे, चल निकल, निकल, अबे निकल, अबे निकल, खा ले, निकल, अबे निकल, साले। चल निकल, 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 साले। कइसे गा? हाँ? का होवत हे? ओ, तोर भाभी ह कहीं माखुर गुटा पहुंचाहूं कहिके जात रहिस हे। अच्छा। ओ पैर थोड़ा से फिसल गिस होगा। झूठ बोलत देवर जी, मारत हे कतना। तो बस्सात कइसे हे गा? हाँ? बस्सात कइसे? पिया होही साले, कोई डौका को पिया होही साले। अरे कितना मारे। कौन है? भौजी दारू पी तो लगथे। देख गुलशन भाई। हाँ, बोल ना का। मोला आधा उमर के डौका कहाथे। आधा उमर के डौका कहाथे? ए खुद बोलिस हे। बने कहाथंव, हवस त कहाथंव। आधा उमर त ए जैसे ना, ए जैसे, ए उमर में मोला आधा उमर के डौका कहाथे। फेर उधर पिए बर का पैसा कहाँ पाथस गा? अबे, वो दिमाग के खेल हे बे। बे, जहाँ ये किया ना, वो हर कोई फिदा हो जाथे बे। पैसा, माँ कसम। दिमाग। ताली के आवाज सुनथे, फटाफट ते पाथे, ते अच्छा से अच्छा आदमी इंसान को पहना देता हूँ मैं। त अभी तो तोर ड्यूटी जाए के बेरा हो गइस। हो गए, हो गए। त फेर निकल भैया ड्यूटी जाए बर। अरे बे, अटैची थैला मोर देना रे, टाइम हो गया। हाँ, बोला, अटैची तोरे का? हाँ, हाँ। चल भौजी, अटैची ला के देबे। जा, जा। त घर आ। मत आबे दोबारा। अरे, यही कर ले, ले, यही कर ला के दे दे। दे ना भाई, जल्दी से अटैची दे मोर। ए ले। अब सुन ना, मैं ड्यूटी जात हूँ। हाँ। एब्सेंट करे से कोई मतलब नहीं। हाँ, कोई मतलब नहीं। बाकी घर डहर ला संभाल लेबे रे। हाँ, हाँ। जा, जा, संभाल लेबो, समझे, तोर जरूरत भी नहीं है, बतात हँव। काबर मोर जरूरत पड़ी? मैं जानत हँव, मैं लीक नहीं करना चाहूँ। अउ रखेस ना बे, दौना म 36 झन डौका रखे साले। बने रखे हँव, जा। 100, ये 200, ये 300। अभी तो खाल्हेच पारा डहन के बस्ती ल मांगे रहे हँव, काबर कोई पहचाने नहीं मोला। अउ हमर गांव ले तो तीन चार गांव बाद में दूसरा गांव आ गे हँव। चल एक आध झन अउ देख लेथँव, उहू मन ला बुद्धू बना दूँ। चल रे भगवान, जय हो। चल चलना चाहिए। जानू, कतना स्मार्ट, कतना सुंदर दिखत हस जानू। मैं सब चीज ला समझत हँव जानू। कतना मोर तो मन लगत हे, तोला धर के खलखला के चूम लेतेंव लगत जानू। हाँ, हाँ, हाँ। अउ सुन ना जानू, हाँ? तोर कोई लड़की चकल्ला चलत हे जानू। ये दादा, तैं कैसे जाने हो? अरे सब दिमाग हे मोर कर जानू। दादा। अउ तोर काम ह सफल हो जाही। हाँ। चिंता फिकर करे कोई बात नहीं है। हाँ। आय, मोर जानू, मोर राजा, ले भाई, जल्दी से बोहनी बट्टा कर डर, महूँ अभी घर ले निकलत हों जानू। सुन ना, सुन ना, सुन ना। हाँ? तैं कैसे जाने वो लड़की सन मोर चक्कर हे तेला? ऐसे का? बता तो। हमला एक एक चीज मालूम है बाबू। हाँ। हम अर्धशक्की डौकी हन। ले कुछ निकाल बाबू। ले, ले, दे। हाँ, हाँ, भगवान भला। ए ले, 100 रुपया हे, ले, ले। भगवान भला करे बाबू। हाँ, ले, ठीक है, जात हन। हाँ, हाँ। हाँ। बाय। बाय, बाय। हे भगवान, बड़ दिन होगे मिले। गुल्लू, रुक ना, रुक ना, रुक ना। कैसे हच? बने हंव, जियत हंव। कैसे गोठियाथस, मैं तोर से प्यार से बात करत हों तो? अरे, मैं बहुत टेंशन में हंव यार। अच्छा, एक बात बता, आजकल तैं ध्यान कैसे नहीं देवत मोर से, ना मिले आथस, ना फोन में मैसेज करथस, ना कॉल करथस, एकदम मोर से दूरिया दूरिया काबर भागत हस? का है ना, मैं अपन भैया के वजह से बहुत टेंशन में हंव यार। तो भैया चले गे का? अबे चले नहीं गे रे पागल औरत। तो नहीं तो बोले हस। बोले हंव त कैसे? अरे भैया ना रोज घर में दारू पी के आथे यार, भौजी ल एकदम मारथे, ओला अपशब्द बोलत रहिथे एकदम, पता है। काम धाम में भी नहीं जाय यार, मैं अकेला पूरा काम करत हंव, पूरा घर ला भी मैं संभालत हंव, अई नाम से मैं तोला टाइम नहीं दे पात हंव। त ठेका लेके रखे हस का पूरा घर के? अबे त घर कैसे काम नहीं करूँ का बे? नहीं, वो नहीं बोलत हंव गुल्लू, मैं बोलत रहे हंव कि अब तैं काम वाम करत हस त कर जी, लेकिन मोरो कोती तो थोड़ा बहुत ध्यान दे। ध्यान दूँ सोचत हंव, लेकिन नहीं ध्यान दे पात हंव। काबर नहीं दे पात हस ध्यान? आय, मोर भाई कैसे टूरी घर ले निकलत हे? कहीं लफड़ा उपड़ा तो नहीं होही? खैर, मोर भाई जान दे, आय, वो काकर सन गोठियात रिहिस, बतात रिहिस हे, तेला मैं तो जानी डरे हंव। अब टूरी थोड़े जानत हे, ओकर भाई हे बड़े कहिके। रहा ले ले, जान दे कन बैठ लेथंव दाई, इंतजार कर लेथंव। अभी मोला काम में जाम ना टाइम होथे, ठीक, तो मैं अभी काम में निकलत हंव अउ दोबारा मोला फोन मत करबे, हो सकथे त मोला भूल जा, समझे? आई, गिस या। आई, सुन ना गुड़िया, आ त, आ ना। का होगे? वो लड़का, कोन लड़का हे तोर सन एकदम हंस हंस के गोठियात रहिस या? कोन लड़का? हाँ, अभी तो देखेंव जात या। अच्छा, गुल्लू, हाँ। आई, गुल्लू हे? हाँ, ओकर नाम गुल्लू तो हे। ऐसे का? कोन हे के पूछत रहेंव दाई? नहीं, दोस्त हवय। हाँ? दोस्त हवय। दोस्त हे? हाँ, हाँ। कति दिन ले दोस्ती बना लेस या तहूँ या? बने, आय? बहुत दिन होगे। सुन ना पगली। हाँ? ओ टूरा संग का तैं हा एकदम मोह माया करथस, मोरे चिपक जा न पगली एक कर। कैसे करथस भौजी तैं हा? आई, ए, भौजी भौजी मत कह या। त भौजी ला भौजी नहीं कही त का कहिहूँ? तोर दिमाग हा खराब हे, भौजी कहिबे, जी कह त बने लगथे यार। हाँ? जी कह। अच्छा, भौजी जी। नहीं, हट, भौजी काबर डारथस? बट सुन ना, हाँ। तोला देखथों ना, तो मोला कैसे कैसे घुर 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 लगथे रे बैरी। छी भौजी, तो कैसने कैसने गोठियाथच। आई, काय गोठियाथे? अच्छा, तो मैं तोर से ना बहुत प्यार करथों पगली। बे भौजी, दूर म रहि के बात कर। सुन ना, हाँ? वो टूरा से ना तैं प्यार मोहब्बत मत कर। काबर? वो टूरा के ना आधा चाचरन एकदम खराब हे, ओकर तो 10-10 झन लवर हे रे। त तोला कैसे पता ओकर 10-10 झन लवर हे? आई, त मैं सब गांव नहीं घूमथों रे। आज ये गांव हों, काली वो गांव में, परसों वो गांव में, नरसों ओ डहान, आगू डहान, ए डहान, चारों डहान घूमथों रे बैरी। सही बोलत हस तैं, हाँ? हाँ, तो मोला सब चीज पता हे ना, वो टूरा ल का देखथस या, आई मोला देख ना, आई। हाँ, हाँ, भौजी, एक तो मैं टेंशन में हूँ, एकदम मजाक करत हस। अरे, तहूँ अंते तंते क्यों गोठियाती रे, साफ सुथरा बात किया कर ना रे, I love you बोल दे ना एक बार रे। चल जा ना भौजी, मैं ना निकल, मोर दिमाग खराब हे। चल दाई। एक तो कहाँ का बोल दे, एक तो मैं एकदम टेंशन में आ गई हूँ, कैसे करूँ? अब आई तो पूछूँ। हेलो। हेलो। का करत हस तैं हा? काम करत हूँ। अच्छा, ए मोला ना एक ठो ना इम्पोर्टेंट बात कहना रहिस तोर से। मोर करा टाइम नहीं हे यार, मैं तोला बोले भी रहेंव ना, मोला फोन मत लगाबे कहिके। 2 मिनट बात कर लेबे ना तो तोर घट नहीं जाही टाइम, समझे? अच्छा चल बता। मैं का बोलत रहेंव सुन ना। पता नहीं मैं ना दोपहर को बाहर म रहेंव, नहा धो के धूप तापत रहेंव। त कोन आइस हे? अउ ना तोर बारे में उल्टा सीधा बोले लगिस हे। कोन हे? मोला का पता कोन हे? का बोलथे? वो लड़का अच्छा नहीं है, वो लड़का तोर बर अच्छा नहीं है, वो लड़का 10 ठा रखे हवय, तोला छोड़ दे, फलान ढकान ये वो, ऐसे बोलत रहिस हे। तो चिन्हे थोबे ओला, कोन हे तेमा वो? पता नहीं कोन छक्का जी, शायद ऐसे छक्का नहीं उही होही, हाथ में पैसा रखे रहिस हे। हाँ। हाँ, अउ सुन, एक बात बता। हाँ? वो ना जो भी बोलत रहिस ना, सच बोलत रहिस हे, तभे ते मोला छोड़त हस, समझे? 10 झन मिल गे होही तोला तो। चुप, चुप बे। बात कर, चुप बे करत हस, चाहे सच तो बोलत हँव, तोला पता हे। रोज आथे वो? रोज आथे। एक बात बताऊं? हाँ। अउ ना कैसे ना एकदम आनी बानी मोला ना छुअत रहिस, कैसे कैसे करत रहिस। साले, तोला छुअत रहिस हे? हाँ। रुक रे, अभीच्चे ना मैं आत हँव, ओकर ना मैं ठउर ठिकाना ना, ओकर मजा अच्छा बताहूँ। अउ छोड़बे नहीं ना मोला? नहीं छोड़ँव बे, तोला काबर छोड़हूँ? नहीं छोड़बे ना? नहीं छोड़ँव। अउ सुन ना, हाँ? वो रोज कितना टाइम आथे? वो हाँ, लगभग 2 बजे आथे। 2 बजे आथे ना? हाँ। मैं तोर घर में आके लुकाए रहूँ, ठीक है, अउ देखत रहूँ छुप के, अगर साले दरी तोला कहीं छुइस टवरिस एती उती करिस, हाँ। ओकर ना देखबे फिर मैं का हाल करत हँव। हाँ, ठीक है, त कल कतका बजे आबे? मैं जल्दी आ जाहूँ, 12 बजे। हाँ, ले ठीक है, जल्दी आबे, हैं? हाँ। ले रखत हँव। बाय। बाय। आइस ओ हरे, आइस ओ, आइस ओ हरे। त कैसे आइस, आइस करके एकदम चुप। अरे पूछत हँव, आइस कि नहीं आइस? अरे नहीं आइस ना अभी। नहीं आइस। तो मैं ताकत बैठे रहूँ। हाँ, बैठे ना। देख एक बार झाँक के देख तो आत कि नहीं। ए, मैं एक बार झाँक। हाँ, हाँ, जा, जा। आई, वही टूरी त आय, आज कुछ भी हो जाए, आज तोला सेट करे बिना छोड़ँव नहीं। चल तो जान दे। सुन ना। हाँ? आथे, आथे। हाँ? आथे। हाँ? आथे, आथे। आथे ना? हाँ, ठीक है। छुपे रहिबे। मोर जानू, मेरी रानी। अरे भौजी, थोड़ा सा दूरिया रही ना। अरे सुन ना पगली, सुन ना। हाँ। वो लड़का हा, वो दिन आय रहिस ते अउ आय रहिस का, तोर कर किथों रे, I love you. नहीं आय रहिस आज। आई छोड़ो रोगहा भड़वा किरहा ला। छोड़ो रोगहा ला, का ओकर आदत आचरन खराब हे पगली, मोला मया करना रे। अच्छा, ते मोला बता दे भौजी। हैं? सही में? सही में। ते मोर से मया करना, वो टूरा छोड़ ना, हाँ। वइसे 56 टूरा मिलथे, अब मैं कैसे दिखत हँव? आई। भौजी जइसे दिखत हे। तोर मुंह में आगी लगे, भौजी जइसे नहीं दिखत रे। हैं? साले एकर आवाज ह जाने पहचाने लगत हे। ते मोला छक्का समझत हस ना? त हवा से अरे, बाजू नहीं। अरे पगली, मैं तो यंग बेचेस हूँ रे, ये सब ना रोल ला कार करत हूँ, बताओ। ये पैसा कमाए के टेक्निकल रे। कैसे? अरे, तोला तो मैं कैसे मान लो? अरे, कैसे मान लो बे? मूछा नहीं देखात हस के पगली? ये तरीका रे। नकली मूछा भी तो हो सकत हे ना। उखान के देख सकत हस। अब कैसे लगिस? मर्दौना, कहत रहा। आई, आई, देखो ना बाबू, कहाँ था बाबू? आई, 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 ये टूरा का है? आई, हाँ? ये तो मर्दाना औरत है वो। हाँ बाबू, मर्दाना। कैसे? ते कैसे लेकिन मोर भैया बरोबर लगत हस यार? नहीं, नहीं, नहीं। हैं? नहीं, नहीं, मैं कहाँ, मैं तो अपन माँ बाप के एक झन हों गा। ये दे चप्पल उसने लेके दे रहे होला। आई तो कंपनी वाले चप्पल निकालथे, एक एक ठन नहीं निकाले बाबू। अरे दे, अंगूठी तको इस मैं खरीद के दे रहे हो। जान डरिस का, ए, ए, आई, आई। कितना सुंदर दिखत हे। नो, तोर भाई नो होगा। तेरा माँ कसम, सही सही बता दे रही तो अभी तक तो पोंडा पानी सरवा दूं, बता दिया। अरे, रोगहा भड़वा किरहा जरहा बीमार है नहीं तो। आय, तोर भैया का वाला तक नहीं पहचाना, सर खटिया निकल जाती है। मोला ना हो ना हो ना कुछ ना कुछ डाउट जात हे, समझे? एक काम करे, डंडा धर, मोला एकर पीछे पहुंचन दे, मैं बतात हूँ ना, ठीक है? हाँ, छोड़ के नहीं जाबे ना। अरे नहीं जाबे छोड़ के, साले ले आ, मिल ले, साले ले, ते खैर रख, मैं आता हूँ। चल रे दादा, आज तो कमाई धमाई हो गे, आज फिर मस्त पी खा के घर में जाहूँ। आय, जब तक के कोई देखत तो नहीं है ना, कपड़ा ल अपन चेंज कर लेत हूँ। चल रे भगवान। आय, ये यहाँ कहाँ घुसरत हे रे? अरे बाप रे, तो भैया रे। अरे भाई के, भौजी ल बताना चाहिए मोला। चल रे दादा, ये सामान मन ला धर लेथों। चल, कोई कर जाके भर दूं। हे भौजी। का होगे देवर जी, कइसे करत हस तैं? अरे, अइसे राज के बात पता करे। का होगे? तोला पता हे? हाँ। भैया पैसा कहाँ लेके आथे? कहाँ ले? हैं? हाँ। भैया छक्का बन के मंगई जाथे। का बोलत हस? कुछ भी तहूँ हा एकदम से। यकीन नहीं आथे ना? नहीं। अभी भैया देखबे, बैग धर के आथे अउ बैग में तो चेक करके खुद देखबे, मैं पूरा साड़ी वाड़ी, पूरा हर चीज सामान मिलही ओखर बैग में। मैं खुद देखे हँव, ओखर ले पहली मैं दौड़त खुद आत हँव। दाद रे आदमी हा। अउ कहाँ हे वो? आते छोड़, वो दे आथे, वो दे। अरे, तुमन कइसे बाहर में खड़े हो? ए, टाइम हो गया थोड़ा, ड्यूटी का आज पेमेंट पानी के दिन बादर रहिस ना, हाँ। तो ड्यूटी ले छूटे बर थोड़ा टाइम हो गया। तो बैग में का हे, पहली तेला दिखा ना, का लेके गे रहे? वर्कर, अरे वर्कर, वहाँ ड्रेस चेंज करके काम करना पड़ता है। दिखा ना ड्रेस। नहीं, अभी गंदा नहीं हुआ है, धोए के दिखा, जरूरत नहीं है। दिखा, बोलत हों ना। हाँ? दिखा। ए, भैया सुन ना। हाँ। देख, कइसे लिपस्टिक विपस्टिक के दाग वाग मन लगे हे दादा। अरे, तो मैं क्लार्क थे स्टोर में, कई ग्राहक मन के हिसाब किताब करत रहिथों ना, बिल will बना दे ना, दो। बैग ला रख देथों। हाँ, बैग ला रख। रख देथों नहीं, चेक कर, देख, का हे ओमा, देख। नहीं, नहीं, कुछ नहीं। चुप। बिल्कुल शांत खड़े रही, आज तोर मजा ल बतात हँव मैं। ले दिखा। ए दे, ए दे, ए ले लुगरा। दादा। ए दे नकली बाल। वो डौका तो छक्का निकल गया। अब बता। ये का हे जी, ये का हे? नहीं भाई। का नहीं? अरे दादा, मैं आदमी उहीच हों, ये कमाई धमाई कारण कोई चीज ला काम नहीं कर सकूं, मेहनत काम ला, ये ताली वाले काम ला बजात हों के गाँव गाँव जाके। पैसा कमा बर त का छक्का बन जाबे का? हमर कुल के नाश करत हस। मोर आदमी, तोर भैया तो छक्का निकल गे। एक काम कर देवर जी, अब तोला यही सब करना हे ना, तो तैं अकेले रही, तैं अकेले कमा खमा, मैं जात हँव अपन लइका लेके, चल देवर जी, नहीं रहँव मैं एखर साथ एक मिनट भी। लक्ष्मी, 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 भाई, आज के बाद ये लन फन गलत काम ला नहीं करों, मेहनत वाले काम ला बढ़िया करहूँ, पसीना ओगार के करहूँ। भाई, मान जा, आज के बाद कभू गलती ऐसी नहीं करों, ना लन फन कुछ नहीं बनों, मेहनत वाले काम ला, चाहे मिट्टी खोदना पड़ जाए, ये सब काम ला करहूँ। आज के बाद अब करत रहेंव सो करत रहेंव, माफ कर दे। तो नहीं जी, मैं तोला काम में तो तोला जिद भी नहीं करत, काम में जाबे दिन रात के आते तब बोलत कुछ नहीं कहते, इसने तो मोर इज्जत ला गिराबे, हाँ, बन के ले बता। मेन चीज का, मैं कोढ़िया रहेंव, कमाए के डर में दुनिया भर के बूता काम ला करत रहेंव, अब मेहनत वाले काम ला करबो, अब बढ़िया दूधे खाबो, दूधे अँचोबो लक्ष्मी। चलो घर में चल, खाना पीना देबे, आज के बाद कभू गलती नहीं करों ना, ले चलो। ए ले धर यार, तोर अमानत ला। अउ सुन ना। अब कहूँ कहाँ ला देबे? रुक ना, अउ संतरा कहाँ हे गा?